ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय ध्यानं पराय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय योगपूज्याय श्रीपञ्चमुखाय महावीराय धनं पदाय स नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते पवननन्दनाय
पंचाय श्री पंचमुखाय महावीराय